जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। डॉली के रेसिपी म आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो आज मैं आप मन के लिए मटर पुलाव के रेसिपी लेके आए हूँ। एला हमन ह एकदम आसान से तरीके में घर में उपलब्ध सामान से ही बना सकथन। तो चलो आज हमन ह बनाथन, तो बनाना शुरू करथन। बहुत ही आसान से तरीका में जल्दी बन के तैयार हो जाथे एहा। तो एकर मैं ह खड़ा मसाला ले हूँ, जैसे कि देखो, अउ एकर ले हूँ मैं ह प्याज और हरी मिर्ची ला काट लिए हूँ। और यहाँ पास मैं ह अभी टमाटर भी लिए हूँ, टमाटर और हरा मटर। यहाँ पास हरा मटर और टमाटर ले हूँ। और यहाँ पास ले मैं एक गिलास चावल, और मैं पतला वाले चावल ले हूँ, आप मन चाहो तो मोटा ले चावल के भी बना सकथो। तो यहाँ पास पतला चावल के पुलाव अच्छा लगथे ना, तो मैं पतला चावल ला ले हूँ। तो देखो, ये देखो खड़ा मसाला में का का हे तेला, दालचीनी वगैरह। और यहाँ पास मैं घी डाल देथों कढ़ाई में। आप मन चाहो तो तेल के यूज़ करके भी बना सकथो। मैं यहाँ घी डाल के बनात हूँ। त एकर में यहाँ घी गरम हो गे, त मैं जीरा डाल दूहूँ। और जीरा हमर चटक गे हे, ये देखो। त एमे मैं ह तेज पत्ता डाल दूहूँ। और तेज पत्ता डाले के बाद मैं ह खड़ा मसाला मन ला डाल दूहूँ, जैसे कि लौंग, बड़ी इलायची, छोटी इलायची और दालचीनी और जावित्री वगैरह ला। त यहाँ पास मैं प्याज ला डाल देहूँ और प्याज ला भून लूहूँ। प्याज ला हमला एकदम जलाना नहीं है, बस एकर कलर के हल्का चेंज होत ले एला भून लेना है। त देखो, मस्त भून गे हे। त एकर मैं अब हरी मिर्ची ला भी डाल दूहूँ। ये देखो, हरी मिर्ची ला डाल देहूँ। अब एला मस्त भून लूहूँ 1 मिनट। अब एकर बाद मैं ह एमे अदरक लहसुन ला कीस लिए रहूँ, तेला डाल देत हूँ। आप मन चाहो तो एकर पेस्ट बना के भी डाल सकथो। मैं ह एला कीस के डाले हूँ, एकर से टेस्ट बहुत अच्छा आथे पुलाव में। ये दे भुंजा गे हे। तब एकर मैं ह मटर ला डाल दूहूँ। और मटर ला डाल के हम भून लेहूँ। मैं ह ताज़ा मटर ले हूँ, फ्रेश वाले मटर, फ्रोज़न मटर नहीं ले हूँ। अभी तो ताज़ा मटर आतेच हे मार्केट में, तो ताज़ा मटर के बहुत अच्छा लगथे। और यह जल्दी नरम रहिथे, त ज़्यादा भूने के जरूरत भी नहीं है, जल्दी पक जाथे। और यहाँ पास अब मैं ह एमे डाल दूहूँ टमाटर ला। और टमाटर डाले के बाद मैं स्वाद अनुसार नमक और थोड़ा से गरम मसाला एमे डाल दूहूँ। आप मन चाहो त एमे हल्दी डाल सकथो, मैं ह पर हल्दी नहीं डालत हूँ, मैं एकदम सादा पुलाव बनात हूँ। त ये देखो, मस्त भून लूहूँ एला 2 मिनट। त ये देखो, मस्त भून लूहूँ एला 2 मिनट। अब एकर मैं ह एदे चावल ला धो लिए रहूँ, एला धो के निथार लिए रहूँ पानी ल बढ़िया से। त एकर मैं ह चावल ला डाल लूहूँ और डाल के एला मस्त मिला लूहूँ मैं ह। त ये देखो, हमला ज़्यादा चम्मच चलाए के आवश्यकता नहीं है एमे। ज़्यादा चम्मच चलाए से ना चावल ह टूट जाथे और त खड़ी खड़ी मस्त खिले खिले नहीं बन पाए। त ये देखो, हल्के हाथ से मैं चम्मच चला लूहूँ। आप मन है ना, एला बहुत ही आसान से तरीका म घर में कम सामान में उपलब्ध कम सामान से भी बन के तैयार हो जाथे। जब भी आप मन ला भूख लगही त एला बना के एकदम आसान से तरीका बहुत जल्दी बन के तैयार हो जाथे। एला बना के खा सकथो आप मन ह, खाए में बहुत ही टेस्टी लगथे वो मटर पुलाव ह। त ये दे देखो, जे गिलास में मैं चावल नापे रहूँ ना, वही गिलास से 2 गिलास में पानी डाल दूँ। अब 2 गिलास पानी ह एकदम परफेक्ट है हमर चावल ला पके बर। तो जतना हम चावल लेहन ना, ओखर दो गुना पानी ही हमला डालना है। त एकर देखो, मैं ह पानी डाल दे हूँ, अब ढक दूहूँ और एला हमन ह कम आँच में पके बर देबो। तेज आंच में पकाबो ना, तो हमर चावल ह चिपक जही और पक भी नहीं पाही। तो एला हमन ला कम आंच में पकाना है। तो आंच ला कम कर लेथन हमन ह, अउ एला पके बर देथन। अउ एला बीच में चेक कर सकथो, जइसे एदे 10 मिनट बाद में एहा चेक करत हों, त एमे अभी थोड़ा हल्का पानी हे, त एला ढक देथन अउ 5 मिनट के लिए और पके बर देथन। तो यहाँ पास मैं ढक दे हूँ। अब 5 मिनट हो गए हे, त देखो मैं हा, ये देखो बन के तैयार हो गए हे। त मैं एला आप मन ला दिखात हूँ। ये देखो मस्त खिले खिले बने हे ना हमर पुलाव हा, मस्त। देखो कितना अच्छा लगत हे। तो चलो, अब मैं ह एला आप मन ला निकाल के दिखात हूँ। त आप मन भी इसी तरीके से बना सकथो अउ खा सकथो बना के, और खा भी सकथो। त एकर चलो मैं देखो निकाल के दिखात हूँ, मस्त कितना खिले खिले बने हे ना हमर पुलाव ह। त आप मन ला मोर रेसिपी कइसे लगिस हे तेला आप मन ह कमेंट करके जरूर से जरूर बताहू, अउ मोर चैनल ला लाइक सब्सक्राइब जरूर से जरूर करहू। तब तक ले धन्यवाद, मिलथन नेक्स्ट वीडियो में।